हर हर महादेव। हम विपिन बहार सभी भोजपुरी भाई लोगन के बीच में भोला जी के एगो भजन प्रस्तुत करता नहीं। हमरा विश्वास बा कि आप सबके जरूर पसंद आई और हमके प्यार दुलार जरूर मिली। गौरा जी अपना पति महादेव जी से कहतड़ी, म्यूजिक बाय एझा स्टूडियो लुधियाना। परिसेला सवनवा चुवेले पालानी, परिसेला सवनवा चुवेले पालानी। रउआ त बुझात नइखे एहो भोला दानी। हो रउआ संगही संगही, हो रउआ संगही संगही, रउआ संगही संगही पत्थरे पर झुरात बानी जी। लेके गणेश के नैहर जात बानी जी, हे जी लेके गणेश के नैहर जात बानी जी। भंगिया पी के दिन भर रउआ भंगवात बानी जी। लेके गणेश के नैहर जात बानी जी, हे जी लेके गणेश के नैहर जात बानी जी। बोला बोला भगतानी की जय। म्यूजिक बाय एझा स्टूडियो लुधियाना। घर बनवाली सैया मिस्त्री के जोही के, घर बनवाली सैया मिस्त्री के जोही के। कैसे के राखब अपना दोनों पतोही के, कैसे के राखब अपना दोनों पतोही के। यह सोची सोची होई है सोची सोची, यह सोची सोची हम तो घबरात बानी जी। लेके गणेश के नैहर जात बानी जी, ए जी लेके गणेश के नैहर जात बानी जी। पप्पू कहाँ हूँ मैं, पप्पू कहाँ हूँ मैं, पप्पू कहाँ हूँ मैं, बतिया सकुचात बानी जी। लेके गणेश के नैहर जात बानी जी।
हो भोला दानी हो रउआ संगही संगही हो रउआ संगही संगही रउआ संगही संगही पत्थरे पर झुरात बानी जी लेके गणेश के नैहर जात बानी जी ए जी लेके गणेश के नैहर जात बानी जी हर हर महादेव लेके गणेश के नैहर जात बानी जी। हर हर महादेव। हम विपिन बहार सभी भोजपुरी भाई लोगन के बीच में भोला जी के एगो भजन प्रस्तुत करता नहीं। हमरा विश्वास बा कि आप सबके जरूर पसंद आई और हमके प्यार दुलार जरूर मिली। गौरा जी अपना पति महादेव जी से कहतड़ी।